नाज़िन हेडलाइन से वॾी थियूं हिते अवां सां अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि अमन आबाद बाबति इजलास थियो आहे। सिंध में गैर क़ानूनी तौर ईंदड़ परॾेहिनि खे वापसि मोकिलण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वॾे वज़ीर इंटेलिजेंस बुनियाद ते सिंध में ऑपरेशन तेज़ करण जी हिदायत करे छॾी आहे। दहशतगर्द तंज़ीमूं मुल्क में ॿीहर हालतूं ख़राब करणु चाहिनि थियूं। वॾे वज़ीर पुलिस ऐं रेंजर्स खे स्ट्रीट क्राइम ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई जी बि हिदायत करे छॾी आहे। अहम ख़बर आहे अवां खे ॿीहर आगाह करे रहिया आहियूं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि अमन अमान बाबति इजलास थियो आहे। सिंध में गैर क़ानूनी तौर ईंदड़ परॾेहिनि खे वापसि मोकिलण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। एक भेरो ॿीहर अवां खे आगाह करे रहिया आहियूं। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि अमन अमान बाबति इजलास थियो आहे। इजलास में सिंध में गैर क़ानूनी तौर ते ईंदड़ परॾेहिनि खे वापसि मोकिलण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। जॾहिं त वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह इंटेलिजेंस बुनियाद ते सिंध में ऑपरेशन तेज़ करण जी हिदायत करे छॾी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे कराची मां आवाज़ न्यूज़ चीफ रिपोर्टर गाज़ी झंडीर। जी गाज़ी झंडीर, छा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। बिल्कुल अॼु सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि अमन अमान जे हवाले सां हिकु अहम इजलास थी रहियो आहे वज़ीर आला हाउस में। हिन इजलास में सिंध चीफ सेक्रेटरी सोहेल राजपूत समेत डीजी सिंध रेंजर्स मेजर जनरल अज़हर समेत आईजी सिंध पुलिस गुलाम नबी मेमन ऐं ॿिया लाॻापियल अमला शरीक आहिनि। अॼोके इजलास में वॾे वज़ीर ॿुधायो आहे त दहशतगर्द तंज़ीमूं मुल्क में ॿीहर अमन अमान ख़राब करणु चाहिनि थियूं ऐं हू पंहिंजे मुल्क ऐं सूबे समेत कर खणण जी इजाज़त न ॾींदा। अॼु वॾे वज़ीर इजलास में सख़्तीअ सां हिदायतूं कयूं आहिनि लाॻापियल इदारनि खे त इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन सॼे सूबे में तेज़ कया वञनि ऐं सिंध पुलिस समेत ॿियूं जेके इंटेलिजेंस एजेंसियूं आहिनि उनजो हिक ॿिए सां कोऑर्डिनेशन जो जेको मैकेनिज़म आहे उनखे वधीक बहितर बणायो वञे त जीअं दहशतगर्दी जी इम्कानी कार्रवाइनि खां बची सघिजे। अॼु वॾे वज़ीर इजलास में चयो आहे तमामु इंटेलिजेंस इदारा रोज़ाना जे बुनियाद ते हिक ॿिए सां राब्ते में रहनि ऐं स्ट्रीट क्राइम जे हवाले सां पिणु अॼु वॾे वज़ीर हिदायतूं जारी कयूं आहिनि पुलिस रेंजर्स ऐं ॿिनि लाॻापियल अमलदारनि खे त पुलिस स्ट्रीट क्राइम आहे पुलिस ऐं रेंजर्स उन जे ख़िलाफ़ गॾिजी करे सख़्तु कार्रवाई करनि ऐं डीजी रेंजर्स खे ख़ासि तौर ते पेट्रोलिंग सिंध में वधाइण जी हिदायत कई वई आहे। स्पेशली कराची में स्ट्रीट क्राइम जे हवाले सां जेके शिकायतूं आहिनि उन हवाले सां वॾे वज़ीर न रुॻो तफ़सीली ब्रीफिंग वरिती आहे लाॻापियल। ठीकु आहे गाज़ी झंडीर, अपडेट करण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।